रामदेव बाबा की चेली है जी। कि चीकनो रे पटना सुंदर घाट है बिन्नू को नौ नौ। वाह। कि चीकनो रे पटना सुंदर घाट है, चीकनो रे पटना सुंदर घाट है बिन्नू को नौ नौ। चीकनो रे पटना सुंदर घाट है। इनको घाट बहुत बढ़िया घाट है, लेकिन इनके घाट में कभऊँ कभऊँ कमी आ जाए। काय की? कैसी? बोलो। कभऊँ कभऊँ मचे जात के चिकंदो। कभऊँ कभऊँ मच जात चिकंदो। कभऊँ कभऊँ राजा, रोजीना नहीं, कभी कभी हो जाए। कभी कभी होता है। ऐसा होता है। कभऊँ कभऊँ मचे जात के चिकंदो। देखूँ मैंने जब वो हतू भोत गंदो। देखूँ जब मैंने हतू भोत गंदो। जब हमने देखो तो जेई दिन हते बसकारे के जब घाट पे सब माटी आ जात घाट पे तो इतनो बुरो लगो हमें कि का बतावो। ऐसे हमने कही, रामदेवी अब नहीं हम तुम्हारे घाट पे जाएंगे। काय? नो, नो, बाबू। गेल न तोरी सही, गेल न तोरी सही साट है बिन्नू को नौ नौ, ए बिन्नू को नौ, रामदेवी को नौ नौ। चीकनो रे पटना सुंदर घाट है, चीकनो रे पटना सुंदर घाट है, बिन्नू को नौ नौ। चीकनो रे पटना सुंदर घाट है, चीकनो रे पटना सुंदर घाट है, बिन्नू को नौ नौ। चीकनो रे पटना सुंदर घाट है। लेकिन हाँ, बोलो। सकरी गेल में घाट बनो है। जैसी राजा इनके घाट में बहुत खासियत भी है, ऐसी बात नहीं है। सकरी गेल में घाट बनो है, सकरी गैल में घाट जरूर है इनको, लेकिन अगल बगल में देखो ए जारो हनो है, अगल बगल में देखो जारो हनो है। घाट तो एक नंबर है, लेकिन घाट के अगल बगल इतनो ए जारो है, भगवान कसम। बहुत है, बहुत है। बहुत ए जारो है, ऐसे। उनमें गिरधौला भी रहते हैं। गिरधौला रहते हैं। उते तो पनिया सांप को जने का-का, लेकिन घाट कैसे होए? गोरी की कुइया नो बैठो है करिया सांप। गोरी की कुइया नो बैठो है करिया सांप। ऐसे अगल बगल ए जारो हनो है सो, पी के गैल ईकी नौनी डाट है। ढी की डाट बहुत अच्छी इनके घाट की, क्या घाट कबू फिसलत रहत नहीं। जितनो चाहे ऊधम दो। No, nothing. P के गैल ईकी नौनी डाट है, बिन्नू को नौ नौ, राम देवी को नौ नौ। चीकनो रपटना सुंदर घाट है, चीकनो रपटना सुंदर घाट है। बिन्नू को नौ नौ, चीकनो रपटना सुंदर घाट है। रपटना सुंदर घाट है।